ए ब्यास ए बोलले रे भैया त के उस पैसा लेके भागल बा ए ब्यास ए गाड़ी आइल बा लोग तारा के देखे आइल बा भाई देख लो धंधा ना चले लगता बड़ी सुंदर गाना बजाना माननीय जाननीय सराहनीय स्वर्गीय मर गई तो ये बोलले रे भैया त खत्म होके वाले चुनाव गइले बा वो मोला मुताबिक बड़े हमरा ब्रिजेश हलचल जी से बड़ी सुंदर गाना बजाना सुने के हमने के मिलल हो। एगो साइकिल चढ़वैया स्टार हो जाए हमनी के साइकिल थोड़ी चलाने जा और साइकिल पे घूमने नहीं जा हलचल जी रहा हो हां जब ब्यास बोलस त खाली ब्यास ही बोलस एक माथा खराब बोल बा ब्यास के चैनल का ना पीछा कइले होले हलचल जी ए पर विशेष रवा ध्यान दी इस सोशल मीडिया बा करले बा केकरा स्टार बने के बा आ केकरा फ्लॉप होखे के बा इस सारा जरिया सोशल मीडिया के लगे बा। बाप रे बाप कहत रे इतना लोग पीछा कइले बा कि कबो खताने में कबो रहरी में कबो उखी में कहां मिलत नहीं हमको पता नहीं है वो ढोलक जल साथे लेके बाप रे बाप सजिंदा सब खाली है बा। इस सोशल मीडिया इतना तगड़ा एबरा हो गइल बा कि बुरबक गवैया के सोशल मीडिया फेसबुक व्हाट्सएप यूट्यूब स्टार बना देता काहे जब ओके खर्चा देब नु तोरा पीछे लगबे करी तब और व्यू मिलियन में जाई हाउ बंडी फाड़ला से हो जाई मिलियन आ हजार आ करोड़ के लगनी बात करे हमरा से रउआ पागल जेकर मालिक हम खुदे हई हम लोग खुद केकरा के हमरा हिट करे के बा आ केकरा के फ्लॉप कर देबे के बा सब हथवे में बा हथवे में ध्यान दे ई चीज हुआ के ए भाई तू पागल हो गल ना तो सामने हमरा लाइव म्यूजिक लाइव चलता रवा हमरा प्रोग्राम के कुशीनगर म्यूजिक ई प्रोग्रामवा जानता नहीं हम 5000 दे देम नु तो हमने प्रोग्रामवा मिलियन में चल जाए खाली पैसा के काम बा और खाली व्यू भागल माल पर माल जे व्यू आवत देरी लगी जी अबे एकरे बाद पगले है वाह एक लहर खत्म बा दूसरा लहर पे भाई विशेष ध्यान दी और गाना बजाना पहले के भांति ये मेरा बहुत सुंदर बा हां ये बड़ा निमन लागता ठीक है बा 4 साल पहले हमरे बा के देखल नहीं बड़ा सुंदर गावत रहनी हां लेकिन हमरा ठीक बा अच्छा गा ले ठीक बा लेकिन ए भाई हमें फिर बनी के सजिंदा से कबो भेंट ना होते है भाई सजिंदा कोना से लिया वाला है भाई उनका बात के गोली मारी हमनी के अपना कार्यक्रम के आगे बढ़ावे के बाबा बुआ आज हमनी के एगो बबनी के बरहिया में हमनी के गावत बजावत बनीसन सोहर मंगल होके के चाहिए लेकिन चाचा जी हम दूगो सवाल रखनी हो तू बोला बात तो हम यही से कहत नहीं तो रखे के पड़ी बताई एगो ब्यास अगर एगो प्रश्न करता तो करवा जवाब देवे के चाहिए ना जी तब जी करवा काहे ना दहनी हो काहे इतना भवंदल रो बने नहीं हम पहला प्रश्न कहनी हो कि भगवान गणेश के जब गर्दन कट गई कौना बेरा गर्दन कटल गर्दनवा कहां गई गर्दनवा कहां गई रवा काहे ना बतानी हो। दूसरा प्रश्न हम पूछने रवा से कि 49 गो पवन कौना पवन के हनुमान जी लड़का रहल है एक काहे ना रवा बतानी हो रवा से हम का गई रवा हमरा लेवल कहे नहीं हमनी के लेवल लाग गइले से भाई और कौआ दमा रवा ढोलक आ हारमोनिया झाल लेके गावत नहीं ओसे मतलब नहीं और भैया फंस गइल बड़े बेंजी वाला हमरा बुझाता भाई हम का लगन ना रहा इस साइड में बैठल वाले भाई लेकिन आई इनका के गोली मारी हमने के सबसे पहले एगो भजन के दुनिया में चले के बा नौका भाई लोग बैठल बा पुरानिया काका लोग बैठल बा ठीक बा रही हलचल जी ध्यान दी बतिया पर खेत में घास होला तो करे के चेखुरे के पड़ेला वो खुरपी से खेत में घास होला तो करे के चेखुरे के पड़ेला
और वो तो ठीक गा लेता नहीं सोशल मीडिया वाला लोग। लेकिन रौरा से बढ़िया बढ़िया ब्यास में जब बुलेट रेला के नाम सुनेला तो वो लोग के केकुरे के पड़ेला। केकुरे वाला तबे रात भर दुगोला होला ना तो यही बेरे जो है हो जाए खत्म हुआ। ए पर विशेष ध्यान दे रहा केकरा सोजा खड़ा बनी बने लगलो झमकावले से हो जाई मार होई ठर प्रोग्राम के बिगड़ तो बिगड़ जाई झमकावले से होई। बबुआ हमने के कहे के बा भजन के दुनिया में पहले भजन के दुनिया ओकरा बाद से पुरानिया काका लोग बैठल बा नौका नौका भाई लोग बैठल बा एगो नौका गाना सुनाई जाई ओकरा बाद से हमने के जाना जलसा में आई बनी सन एगो बबनी के बरहिया में तब माता लक्ष्मी जी के हमने के जन्म के प्रसंग सुनावल जाई आ तब सोहर मंगल के दुनिया में चल जाए। बबुआ कहे के का बा कि दुख में